रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसं रामदूतं नमामि। सं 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 साक्षीभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि। हम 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हम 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम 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 हंसं सकलदिशयसं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयसं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयसं रामदूतं नमामि। सं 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 साक्षीभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयसं रामदूतं नमामि। हम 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हम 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम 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 हंसं सकलदिशयसं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं
खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिश्यसंरामदूतं नमामि इं इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं चित्स्वरूपं सकलदिश्यसंरामदूतं नमामि सं साक्षीभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिश्यसंरामदूतं नमामि हम हंसरूपम् अस्फुटविकटमुखं सूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम हंसं सकलदिश्यसंरामदूतं नमामि रम रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रम रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम राक्षसान्तं सकलदिश्यसंरामदूतं नमामि खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिश्यसंरामदूतं नमामि इं इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं चित्स्वरूपं सकलदिश्यसंरामदूतं नमामि सं साक्षीभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिश्यसंरामदूतं नमामि हम हंसरूपम् अस्फुटविकटमुखं सूक्ष्मावतारम् हम अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम हंसं सकलदिश्यसंरामदूतं नमामि रम रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदंष्ट्राकरालं रम रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रम राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम राक्षसान्तं सकलदिश्यसंरामदूतं नमामि खं खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदाङ्गदीपं खं खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासुप्रकाशं खं कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं कालचक्रं सकलदिश्यसंरामदूतं नमामि इं इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं सिद्धियोगं नतजनसदयम् आर्यपूज्यार्चिताङ्गम् इं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं चित्स्वरूपं सकलदिश्यसंरामदूतं नमामि
सं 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 साक्षीभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वस्वरूपं सं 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 सावधानं सकलदिश्यशं रामदूतं नमामि हम हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम् हम अंतरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हम अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हम हंसं सकलदिश्यशं रामदूतं नमामि इति श्रीरामदूतस्तोत्रम्।